मा खानु कन कुद्दा कुद्दा की देश परदेश काला काला की इन्ना चाला और धर्मेसिन बेद्दा बेद्दा की एम्है कुँड़ुख़रिन ओन्टा जुट नना लक्करदस। अन्ने बेसे नीम होरमर अयो बाबा दव कुन अमके मोधरआ, चाला और धर्मेस नू बहुत शक्ति रई, बहुत शक्ति। एम हूँ बल्ला लक्का रहचकम, मगर इन्ना चाला अयो धर्मेस औंदा शक्ति चिआ लक्करदस, औंदा शक्ति रई। कभी रोगी दुखी एकासे दुख तकलीफ बरआ लिया, मगर एम इन्ना हपा मनी धरती नू ओन ने हूँ विश्वास मल नना लियर, मगर ओन्टा ओन्टा बरअर की इन्ना ने हूँ मल रहचर, एन एकले इन्ना रहचकम। और इन्ना चाला और धर्मेस गही दुआ तरते इन्ना पूरा पद्दियर अक्कुन पूरा एकता मना लक्करनय। छोटे छोटे मनवा ख़द्दर हूँ चाला और धर्मेस गही दुआ तरते होरमर गे इन्ना ओन्द्रआ लक्करनय एंग्है एड़पा पल्ली नू। और होरमर इन्ना दुख तकलीफ लेके बरनर, औंदा तकलीफ रओ, इन्द्रिम दुखी तकलीफ रओ, ओखा और माखा बरअर की इन्ना चाला और धर्मेसिन खेडमुली नू खतरआ लक्करनर। एंग्है दुआ मल्ली, बस चाला और धर्मेस गही दुआ रई, आस गही किरपा रई कि सिरा सिता ककड़ो लता ती सिरजन चिच्चा और इन्ना पूरा कोड़ा कोड़ा नू जनम करम चिचकी रई, तो जरूर इन्ना दुखिन हटाबओ। एमन एल्चना मल्ला चाला और धर्मेसिन, इन्ना एमन दुख हूँ चिओ, सुख हूँ चिओ, हुरमी चिओ चाला अयो। बहुत आलर बअनय कि दुखी चिई, मगर दुखी मल, दुखिन चाला और धर्मेस एका लेखा इन्ना दव कुन इन्ना एदोस और तेंगोस, नीन हुरमी चिओस चाला अयो धर्मेस, परीक्षा हूँ हुई चाला अयो धर्मेस, कि एम्है मनवा ख़द्द, एंग्है खेडमुली नू रअनर कि मल रअनर बअर की, मगर एमन चिओ, दुखी चिओ, सुखी चिओ, हुरमी चिओ, नीन इन्ना चाला और धर्मेस खेड नू कभी अम्बना मल्ला। हे दयो बाबा, इन्ना दव कुन नीन, दव कुन ना होरमर ओन जुट मना, और हिसंगा पोटंगा अमा बना, और दव कुन होरमर मिलरअर की जुटरअर की अरखी झरा थोड़ा काम नना, और दव कुन ना अयो बाबा होरमर मिलरअर जुटरअर की दव कुन होरमर ओन्टा जुट मना, औंदा बअर की एन चाला और धर्मेसिन होरमर हेद्दे होरमर जय धर्मे नना। तो जय धर्मे। तो ई संदेश साथे एन बआ चाहोन कि ओन्टा मनी मतलब पाप काम और ओन्टा मनी कि अपने आप गलती से मनी, मतलब भूल और गलती, गलती गही परिणाम सजा के रूप नू ख़क्खरओ दिम। से ले नमक अख़ना रई कि नाम भजन पाड़दत कि पापी के रअदन पहें नीनिम धर्मे तारोय। लेकिन जब पापी तारोय, लेकिन आ दुख चिअर किम ताड़रो। गलत काम गही परिणाम ख़क्खरओ दिम। और ओन्टा भूल मनी, आ भूल गलती से मनी, आ क्षमा अपने आप मनी काली। अदी क्षमा नन्ना की जरूरत मल्ला। लेकिन गलती नंजका गही परिणाम नीकी नन्ना छोटे चोखा आर गे दुख ख़क्खरओ, दुख ख़क्खरका के बाद नू कि आर शुद्ध मनोर। अगर फिर दुख ख़क्खरका के बाद नू फिर लगातार गलत गलत नन्नुम कालोर, होले और दुख ख़क्खरनुम कालो। से ले अख़ना रई कि मनुष्य जीवन नू बरचकत तो नमा गे पुण्य कमबअना रई और हँसी और खुशी से दोनों स्थिति नमा गे बराबर आना रई कि जीवन में सुख और दुख आने और जाने वाला है। दुख आया, सुख आएगा, और सुख आया, दुख भी आएगा। ईद काना और बरना वाला चीज हिके, लेकिन इदिन आलर एलगता एलगता डर भय पैदा नना नना बहुत जादे नम्है अस्ते पैसा वैसा ऐंठअनर गुट्ठी। अक्कुन डॉक्टर नू एरा आर हूँ एन्देर हूँ बीमारी मल रओ, अन्नु कोहा कोहा एदार कियार गड़बड़ नन्नर, नम्है और भी रअनर आर हूँ गड़बड़ नन्नर, तो नमा गे ना सचमुच प्रेम और शांति की रास्ता नेका गे नमा गे सुंदर भाव से नलख नन्ना की जरूरत रई। जय सरना। जय सरना। जय सरना।